आजेरो कार्यक्रम ये हमार मातोश्री वा वा। पेमलाबाई चंद्रभान चव्हाण इंदेर तेरवी निमित्ती आजेरो कार्यक्रम ओन संत के, याच्यासाठी केला अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। ओरे सारू आजेरो कार्य छ। आता आहे जको हरिभक्त परायण हमारो वकील महाराज रेवाळ जामरून तांडा, वसोज हमारो कुणालजी महाराज रेवाळ लिंगदरी, हमार राजू महाराज लिंगदरी, इंदेर सुद्धा उपस्थिती वेगी छ। अन तीनू संत तो के, वा। मज पामराशी काय थोरपण। पायीची वाहन पायी बरे। बरोबर छ। हा। ओर सारू। बेस कमी करा, ट्रबल द्यायला। ए याडीर कार्य घडायला लावा, याडीर दी सुपुत्र। लय बी नका हे कमी करू। जेरो नाम सुधाकर चंद्रभान चव्हाण। हॅलो। आणि विठ्ठल चंद्रभान चव्हाण। हॅलो। राहू द्या। ये कार्य घडायला लाय। वा। आणि आपण आता आहे हुई संधी मळी। म तो कोणीच आवळ येतो। हाव नी, हाव नी। बीमार छु। पण पिसा सारू आवण लागच नी। पिसा सारू कोणी आहे दिनू मग? वर सारू आवाचा आपण। हा, हा। पिसा सारू आपण भजन छे नी। हाव नी, ऊच धंदोच आपले। चार सलाईन वेगेच आज मन। 16 हेंच्या होती ती। तरी पण नायक फोन लगाय। हाव नी, हाव। आणि नायकेर फोने पर माते ताणी आवगो। वा, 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 वा। कसे सारू आहे? पिसा सारू। फक्त प्रेमे सारू। हा, हा। राहू द्या महाराज। कारण हमार काय मत कर करे। हाव, विठ्ठल चव्हाण। Hello, hello. Vitthal राठोड हमार रेवाळ अंबाळा। इंदेर समती, इंदेर समती, इंदेर समती 51 रुपया सप्रेम भेटचे, धन्यवाद। मग कराई जर ब्राह्मणवाडा मा आयो। हाव नी, हाव नी। विठ्ठल बी हमार सारू कराई बी पिसा 400-500 लावत छ। लावत, लावत। दस, दस तो नो। लारेवाळा अनिल मा येते काय को? हा। जना बी 400-500 दिनो। दिनो बिचारो। पण 500 देऊन परबाती 600 न मागू। कोणी रे? आछो मन घ्याचे? हा, हा। करताय ना, अतरा बोलताय ना, कार्यक्रम सुरुवात। संत के। काही। जीभ तो बड़ी चलोकड़ी, मलक मठारण बो। हिरा भरीच कोठडी रे, एन दमे दमेती खो। बोलो जगत गुरु सेवालाल भगवान की जय। श्री जगदम्बा देवी की जय। संत श्री रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल भगवान की जय। देव पिंड वसंतराव नाईक की जय। सगुणी मालो। चराचरे वास करू आदि माय। हॅलो। याडी खरोखर जगद्गुरु सेवादास महाराजेन भक्ती दिनी। वा, वा। समाजेर माई दिनु अवतारेन घाली। शाबास। करतानी वाजा वाजायन मळो। वा, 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 वा। कोण संत के, पशु का होत पण नहीं। नर का कुछ ना होय। अन नर ने एक बार करणी की तो नर का नारायण वे जाय। बरोबर छे। और झाड वेगो। हाव नी। छे काही? का? वा, वा। तम एकलाच करलो बेन काही जगो। हा। हा। करताळेन दिलो। हा। ओ याडी सगुण हाक मारे। वा, वा। आणि आपणायचा ब्राह्मण वाड्यार माई। हावनी, हावनी। आता मन जवळपास हमार विठ्ठल भियान मालम छ, मन वेगे 7 वर्ष मारी याडी उंदून बी मालम छ। वा रे वा वा। म छू पालखी माईर मनक्या। हा, हा। बरोबर छ? हावनी, हावनी। पण आप काळ बीमार वेतो जेती आयो कोनी। हावनी, हावनी। आप काळ? हावनी, बीमार वेतो। बीमार छू। हाव, हाव। करण आयो कोनी। वा, वा, वा। तरी पण तमार भेटेन आब भजनेन आवच गो। आवच गो, आवच गो। हा। हावनी, पालखी माय पिसा मळेनी। हा, ये माई मळ जावच नी। वसो छेनी। वा रे वा। का? हाव। आबाल हमार वकील महाराज भजन बोलो। काई को? बरोबर छ? वा, वा। ई जलम मळच रे पुन्हा पुन्हा, पण याडी बाप मळेनी आपणेन। पण याडी बाप जर डबल चावते वेणो वकील महाराज, तो वोर सारू आपणेन बी जलम डबल लेवण लागच। शाबास। हावनी। याडी बाप जर आपण डबल लागते विय। हावनी, हावनी। वोरे सारू आपणो जन्म बी डबल चाव छ। शाबास। आणि डबल जर जन्म चावतो तो एरे सारू आपण पुण्याई चाव छ। हावनी, हावनी। आपण पुण्याई चाव छ। पुण्याई चाव छ। वा, वा। कधीतरी पुण्य करो। शाबास। कधीतरी देवरो नामस्मरण करो। भेन, भेन। बरोबर छ? हा, हा। का केरो छु? वा रे वा। नी तो? हावनी। याडी बाप। हा। याडी बाप मळच नी। मळच नी, मळच नी। याडी बाप? मळच, मळच। सुबा। हा। याडी बाप मळच। हा, हा, हा। पण आंगाडी बेटान वोरो जन्म कळेन चावच। शाबास। बरोबर छ? हावनी, हावनी। याडी बाप तमार सारू छ। छ, छ। याडी बाप? छ। तमार सारू कराई छ। वा रे वा। पण वशे तम वागो। वा, वा, वा। निस्ताच मत को, याडी बापेर सेवा करो। हा, महाराज। याडी बापेर सेवा करो। महाराज लोक मोकाट फरो। तमार याडी जंग चढरो घर। याडी बापेर, हाव, सेवा करो। वा रे वा। याडी बापेर, हा, सेवा करो। जतरा महाराज छ वतरा मोकाट फरो। 365 दने माईती हम 135 दन घर छा। वा, वा, वा। 230 दन बार भीक मांगते। 130 दन हम बार छा। वा रे वा। अन लोकून केरे छा, याडी बापेर सेवा करो। हा। याडी बापेर सेवा प्रभु भिया घडेनी। कळच आप। आपणे भाग्यम छेनी हो। वा रे बाबा। आपणे भाग्यम बाप। छेनी। शाबास। बरोबर छ? वा रे वा। का छेनी? हावनी। करताय भजने पर बंडू सुधाकर चव्हाण, आई वडिलांचा आशीर्वाद, इंदेर सामती 51 रुपयारो सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात दिनू, का केरो छु? शाबास। याडी बापेर हा, हा। सेवा करो। वा रे वा। पण याडी बापेर सेवान काई लागे संजू? काई रे? काई लागेनी। हा, हा। हा। धन लागेनी। धन लागेनी। दौलत लागेनी। दौलत लागेनी। वा रे बाबा। बरोबर छ? हा। याडी बापे कन रोज बेसेन लागेनी। शाबास। याडी बापेर सेवान काई लागच? काई रे? करण भजन को। काई को? आजोर सेवान। आजोरे बाबा। हे, हे, हे। आजोरा हिराना। दिनू काई को भजन? वा, वा, वा। आजोरा सेवालाल। आजोरा बाबालाल। तारी वाट जोवच रे। बाल गोपाल। बरोबर छ? वा रे वा। का केरो छु? शाबास। ए बापू, हा, हा। ई दिन दुबळ्या समज छ। शाबास रा। येरे सारू काई कर। हा, हा। देखनी। वा रे वा। देख सरसी खोळा। बापू वाचरा। पर हमारे विठ्ठल राठोड अंबाला इंदेर समती 51 रुपया, हमारे बापूर समती। वा, वा। साथोसाथ सुभाष तुकाराम राठोड बेलुरा बापूर याडीर जमाई। हा। इंदेर समती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद। चालू भजने सुरुवात उंदूर साथोसाथ। किचडे पाणी देख। वामन हिरामन चव्हाण कारभारी इंदेर समती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद। सुधाकर चंद्रभान चव्हाण। इंदेर सामती सुद्धा। वा। 501 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। उंदूर साथोसाथ परदू प्रेमसिंग राठोड इंदेर सामती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। उंदूर साथोसाथ अनिकेत सुभाष राठोड इंदेर सामती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। लिस्ट करून घ्या। उंदूर साथोसाथ संतोष गंगाराम आडे इंदेर सामती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। हा। का केरो दिनू? काई रे? भजन काई को? वा, वा, वा। बरोबर छे? हा, आणि खिचडे पाळे मग। हा, रे दो, रे दो। हा। विठ्ठल भिया, तू गडबड मत कर। तू गडबड मत कर। वाटल्यास मालकांती परवा। हा, विठ्ठल भियान जाय परवडी, पण तू हिशोबेती बोल। हो। आज बुधवार दन छ। का? हा। का भजन को दिनू? काई रा? बरोबर छे? वा, वा। पण काई किदे? काई रा? आपण कुण छा? हा, हा। येर वळच याडी चलेगी। चलेगी, चलेगी। याडी 13 दन वेगे। वा, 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 वा। हो? हा, हा। हमार वकील महाराज को। काई को? काई को? अरे वा। अन मन नायक आतुणाच केला गो। शाबास। आता ब्राह्मण वडान जर आयरी बी आहे। वा रे वा। लंगोट बस कसन आजो। हाव नी, हाव नी। मग चड्डी पेरन मत आजो। मको लोड मत ल। हा, हा। मन धोती पेरता। हाव नी। मन चड्डी पेरता। शाबास। हा। मग टाइम पडको तो संजू साडी पेरलू छु। हा, फेट्या काचळी घाललस। हमार महाराजच बाहेर चोकणे रोज। ए। काय वेनी महाराज, घाललं नी घंटा काय रोज। हनुमत का। हा। का केरो छु? वा रे वा। करण भजन को। आपा। आजो रे हिरा लाल, आजो रे बाबाला। बापू देवाचे राव। ए नाम हरिराय, देख तेरा बचायो। आजो रे हिरा, आजो रे देवा। दिनू का केरो छु रे? अरे वा। आज याडीन 13 दन वेगे। शाबास। बरोबर छे? हा, हा। પછી जन्म मळो को? हाव नी, होटो फरिया। हा, 12 दन। हा। का? 13 दन मिसळ जावच नी घंटा। हा। हा, हा। होटो का फरिया? हाव नी, होटो का फरिया म्हणजे किचडच हेट। हा, काई करे नी? चंडी भरा जाय, चंडी। उंदेर साथोसाथ मधुकर लिंबाजी आडे इंदेर सामती 51 रुपया। धन्यवाद। मारी याडियो अतरा पालखीम नाचू छु। हाव नी। सोगन बीमार छु। तीन सलाईन लागे तरी तमार कन 20-20 रुपया आये नी। दच, दच रे, दच। हनू मत करो। हाव नी, हाव नी। बीमार छु, ईमानदारीती बीमार छु, मंदिरेम छु, खोटो कोनी केरो। हाव नी, दो याडियो। तमार कन हे तो उसना करन दो केरी कन। उसना दो। हा, उसना जर न विय तो तुरीर दाळ दो हमार महाराजेन। ए, तुरीर दाळ कशेन? चावच महाराज। हा। तुरीर दाळ न विय तो चावळ दो। वो जर न विय, चावळ बी न विय कंटुले मिंटुलेरो। हा। अबे लटा वा थोडा माथे मारी लटा निकळे तो लटाई दो। कशेना? 300 रुपया छटाक वगैरे छे नी वो। हनू मत करे। वारे वा। मारी याडी चलेगी दिनू। वारे वा। करण। अरे हा। भजन काई को? काई रा? देखनी। हा, हा। हा। हा वा। પછી आपणो जन्म कतरा दनेरो छ। शाबास। ई देखेर छ। देखनी। ए भिया रे जीवराया ना बोले रो। हा, हा, हा। ए ज्ञानी रे जीवराया ना बोले रो। भिया रे जीवराया ना बोले रो रे भिया रे। ए जीवराया ना बोले रो रे। ए याडी हे जीवराया ना बोले रो। बापुरा जीवराया ना बोले रो। भिया रे जीवराया ना बोले रो रे भिया रे। ए भिया रे जीवराया ना बोले रो रे। ए बाळा रे सोने रे नाही तोले रो। भाई वा। हे ज्ञानी रे सोने रे नाही तोले रो। भिया रे जीवराया ना बोले रो रे भिया रे। ए भिया रे ना बोले रो रे। हो, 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 हो। करता हमारो महाराष्ट्र मायरो सुप्रसिद्ध नंगारा वादक सुभाष राठोड, रेवाळ घंटोळी, इंदेर समते 51 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद। वा। दिनू। वा रे वा। का केरो छू? हा, हा। ई जीवन अनमोलेरो छ। शाबास। पुन्हा मळेनी। वा, वा, वा। पुन्हा मळेनी, मळेनी। मळेवाळो छेनी सखाराम महाराज। हा, हा। कतराई लाख प्रयत्न करो। वा रे वा। याडी बाप तो बाजून छोड दो। शाबास। उंदूर सेवाना आपण पुरानी। हा, हा। उंदूर सेवाना आपण पुरानी। पुराईनी। हा, हा। पण आपणो आपण देखो। देखो, देखो। आपुला तो देव आपण करुनी घ्यावा। तेणे विना जीव सुख नव्हे। बरोबर छ? हा। ओरे बिना सुख छ काई? शाबास, छेनी। हा, हा। अंगाडी आपण वागो आपण। वा रे वा। काई भिया? हाव नी, हाव नी। बरोबर छ? हा। प्रभू भिया? हाव नी। बरोबर छ? हा। जीवन ही अनमोल छ। शाबास। हा। हा, रतन को जतन कर बंदे। जब बखत पडे। जब खर्च कर रे। खर्च कर। हा। पण हमार ऊ छेनी। छेनी, छेनी महाराज। हा, हा। हमार भजने आप कोई उठे की सांप्रदायिक कीर्तन दाखल। हा, हा। दुसर काही विषय आहे नी काही को। हा। फक्त याडी बापेर सेवा करो। हो। याडी हो तम। हा। पतीर सेवा करो। करो। पण तम सदेगतेर छो काई? हावनी। ई मुद्दो। वा रे वा। बरोबर छ? हा, हा। का केरो छू? शाबास। करन ये भजने पर लकेश नारायण चव्हाण पण मालम छ, ओळखीर छ। हा। इंदेर समती 21 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। कारण उंदूर वतच मरची आपणी। हा। सरपंचेर भाई छ। हा, हा। म ओळखू छू। हाव नी, हाव। मन मालम छ, पूरो ब्राह्मण वडा, हा, मारा ओळखीरो छ दिनो। आताच हे पड मेलो चिंतू। हा? ये तांडे मग। अरे, उमत ये पडे द। हा, हा। पण आतेर लोक अतरा प्रेमी छ। वा, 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 वा। अतरा उत्साह द छ। एक नंबर दच। अतरा पालखीम काई सुभाष? अब रात भरो कळच न तोन कुदत जो का। ये हमार चोपदार। हा, हा। बरोबर छ? वा, वा, वा। ये आतेर लोक दिनो अतरा प्रेमी छ। शाबास। मार सारू। हाव ने, वा, खूपच काही प्रेमी छ। एक नंबर छ। करन भजन को। काई रे? हे ज्ञानी राजवाड़ा। बोले रो। वा भाई वा। मारी याडिया मुंडेती मीठो बोले रो। करताळी। वा, वा। ई जन्म मळोच कुणसे प्रकारे ती आपल्याला? शाबास। जन्म मळो दिनू। हा, हा। एक एक योनी फिरून आलो देवा। सुख नाही कोठे, सुख नाही कोठे। विठ्ठल भिया। हा, हा। चार प्रकारेती जन्म मळोच प्रभू भिया। शाबास। बरोबर छ? हा। आपण चार खाणे भोगन आये छा। आहे, आहे। अंडज, हा, जारज, वा, स्वेदज, हा, आणि उद्भिज। वा रे वा। बरोबर छ? हावनी। चार खाणे भोगन आये छा। शाबास। पण चार प्रकार जन्म छ। हावनी, हावनी। जो मरण कतरा प्रकार छ आपले? हावनी, हावनी। मरण बी कतरा प्रकारेरो महाराज? कतरा प्रकारेर छ। शाबास। आणि आपण मनक्यार स्टेप बी कतरी छ। हा, हा। मनक्यार स्टेप दिनू। हावनी, हावनी। कतरी छ। कतरी छ। बरोबर छ? वा रे वा। प्रहार बी, हा, चार छ। शाबास। प्रहार बी चार छ। हा। हा। वो संत प्रमाण दिने, पहले में तो हा, हा, सब कोई जागे। हा, हा। दूसरे में तो योगी रा। भोगी, हा, हा। योगी। हा। तीसरे में तो तस्कर जागे, चौथे में भोगी रे। भोगी। वा, वतई चारच छ। शाबास। बरोबर छ? वा, वा। वतई चार, खाणे चार। वा रे वा। जन्म चार प्रकारेरो। शाबास। का? हा, वेद बी चार। हा? वेद बी चारच छ नी काई को? वेद? चारच छ नी। वोवडी जाऊन बाप मग वेदे फिदे समू। हा? वतरा विंडो मालम छे मन। घुसणी तसे कळस तो नाही बी झपको। हा? हा। वतरा लोड मतलब। हा? वतरा लोड लेर छे। हा। कारण का? हावनी, हावनी। येन प्रकाश महाराज कच। हावनी। बीमार जरी हेगो, बुडो जरी हेगो दिनू। हावनी, वांदर कतराई बुडो जर तो फांटा नाचच महाराज। वाघ कतराई बुडो हे दो। हावनी, बुडो वे तो खड खाईनी। खड खायच नी। शिकारच करच। शिकारच करच। हा, गोईवाळो छु। हाव। हा, हा। अन खाओ छ काई? हावनी, मासच। मासच खाओ छ। वा रे वा। हा। हा, हा। पच करताईन का केरो छु? काई रे? जन्म तमेन मळो छ, आज मारी याडी चलेगी। चलेगी, चलेगी। ओ संत के? काई के? हा। हा, हा। देख बाबूला बारे मामारो। देख बाबूला काई को भजन, बाबुळ बने मारो। भुरिया गमागो। देखू तो दिसेनी। ई आपणो याडी धणी कोनी लाया अतरा लांबो वायर उडी हेड जाय। खोटो फरिया। धुंडू तो लावेनी। लोकुर वायर तोडताड करीस अन घामेन भरेन लगाड, ये माईती पिसा हम द्यावाळ कोनी 1 रुपया। दिनो। हा। का केरो छू? शाबास। काई को भजन? हा, प्रेम भ्या समाळ रे तारो। बाबुळ बने म मारो। हा, भुरिया गमागो। देखू तो दिसेनी भुरिया। भुरिया धुंडू तो लावेनी। याडी कुणसो भुरिया? हा। या तार नाके मायर कोनी बेन? हा, वो नाकेन हात लगा लगा देखरी, हमारो गमागो काई। तमारो कोनी गमा याडी। ई भुरिया चलेगो। हा, हा। कुणसो भुरिया? ई हा, ई भुरिया चलेगो आप। तारो बी भुरिया याडी 5 ग्रामेरो छ। अन ई भुरिया 5 ग्रामेरो छ। शाबास। कतरा ग्रामेरो छ? 5 ग्रामेर। 5 ग्राम कुणस केदो? हा। जेन आप, तेज, वायु, आकाश आणि पृथ्वी ये पंचमहाभूतेरो भुरिया। हा, ई चलेगो। चलेगो। वा रे वा। पछ? हा, हा। ओन संत के। काई रे? ई 5 ग्रामेरो भुरिया मारो। ए बे तो तो घणो अनमोलेरो। बोल, बोल। तेना छोडन चलेगो रे। करणे बलते पर अनिकेत सुभाष राठोड, बाप याडीर जमाई, तमार जमाई, इंदेर समती 101 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा, वा, वा। दिनू का केरो छू? हावनी, हावनी। चलेगो भुरिया। मार हिशोबेती माई फेट एकदम महाराज हानूच फरनी काय मेरो छ। का? किचडेम जरासो कळ कोनी रे। हा। मन कतराई बीमार रहे दो। हावनी, हावनी। पण मार भजन असो चालच छ। शाबास। कोनी भी म काई मुकाबला करू नी। पण मन भजन वर शिवाय आहेच नी। हावनी, हावनी। का केरो दिनू? बाबा। पण ऊच कोनी। काई रा? देख 5 ग्रामेरो भुरिया मारो। वे तो तो घणो अनमोलेरो। बोल, बोल। तेना छोडन चलेगो। दिनू का केरो छू? कुणसो भुरिया चलेगो रे? वा रे वा। ई भुरिया चलेगो। हावनी, हावनी। पंजाब राठोड, महाराष्ट्र पोलीस। पोलीस साहेब समती फक्त 20 रुपया? हा। पोलीस समती 20 रुपया। करताय दिनू? वा, वा। हवा। हवा। ठीक छ, ठीक छ। वेगो काई? चालत, चालत। आणू लाग, बापू तोन आणू रे लाग। फेरी रे मार। बाबा। फेरी रे मार। सुखे दुखे रिया। बोल, बोल। ये समाजेरी खबर आहे आले ना। हो, हे सेवा तमार शेर छेड़े मार पण कार्यक्रम आताच पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।